आवा, अब आज देखथन आज के खास रिपोर्ट। बालोद म जेन उद्देश्य ले करोड़ों रुपया के लागत ले बिजली संयंत्र ला क्षेत्र म लगाए रहिस, ओहा अब कबाड़ बन के रह गए हे। अउ क्षेत्रवासी मन के सपना हा सपना बन के रह गए हे। देखव, बालोद ले हमर डिजिटल रिपोर्टर जागेश्वर सिन्हा के रिपोर्ट। जिला के चिरईगोड़ी गांव कना नहर म अविभाजित मध्य प्रदेश के शासनकाल के समय 200 किलोवाट बिजली ले बिजली उत्पन्न करे बर करोड़ों रुपया के लागत ले बिजली संयंत्र अउ देख-रेख करइया कर्मचारी लोगन मन बर आवास बनाए गे रहिस हे, जेन ह मुख्य बिजली विभाग रायपुर के अधिकारी मन के लापरवाही ले बिजली संयंत्र अउ कर्मचारी आवास ह अब पूरी तरह ले जर्जर होके कबाड़ म बदल गे हे। वहीं क्षेत्र के लोगन मन के अनुसार संयंत्र ह मात्र 17 घंटा ही चले रहिस, फेर जस के तस पड़े हवय। ये मध्य प्रदेश शासन रहिस हे, ते समय के बहुत पहले से वो बंद हेवे और वहाँ बंद होकर बावजूद भी कर्मचारी, दो तीन कर्मचारी बहुत पहले से वहाँ ओकर रख रखाव में हवे, लेकिन कोई मतलब के नहीं है। वो जो संयंत्र है, वो ह बेफजूल के केवल रखवार ही बन गए है। अगर ओला ठीक रहती तो क्षेत्र में निश्चित ही वो ह हमर क्षेत्र ला पूरा विद्युत सप्लाई करतिस, तो हमन ला भी ओकर से फायदा मिलतिस। एखर बाद ले संयंत्र ह दोबारा चालू नइ हो पाए हे अउ न ही बिजली विभाग ह संयंत्र ल फिर से चालू करे के कभू प्रयास करिस। अभी मुख्य बिजली विभाग रायपुर ह जर्जर आवास अउ संयंत्र के देखरेख करे बर आज भी ए जगह म दू झन कर्मचारी ल तैनात करे हे। बिजली संयंत्र जब बनत रहिस, तब क्षेत्र के लोगन मन के मन म भारी खुशी रहिस। मात्र 17 घंटा म ही ये खुशी खत्म हो गए। चिरईगोड़ी में जो बिजली संयंत्र लगा हुआ है, वो लगभग, मैं तो उम्र से बहुत कम छोटा हूँ, लेकिन नहीं पता, लेकिन पूर्वजों बताते हैं कि बहुत पहले से लगा था और वहाँ बिजली उत्पादन भी हो रहा था, लेकिन अभी पिछले विगत कई वर्षों से वहाँ उत्पादन पूरा, संयंत्र पूरा बंद पड़ा हुआ है और जिसके कारण आसपास में बिजली का जो सुविधा है वो बाहर से आता है। अगर ये चालू रहता तो आसपास में जो बिजली की कमी है या जो अघोषित कटौती कराता है, वो उससे निजात मिल जाता और जिसके कारण चिरईगोड़ी में तीन चार कर्मचारी वहाँ पर उसके देखभाल के लिए नियुक्त हैं, जिसका पेमेंट शासन ऐसे ही दे रहे हैं। मात्र वहाँ देखने जाते हैं तो वो लोग मात्र वहाँ सोए रहते हैं या इधर उधर घूमते रहते हैं। और संयंत्र की बात करें तो वो पूरा बंद पड़ा हुआ है और पानी और धूप में रहने के कारण पूरा खराब हो रहा है मशीन। सवाल ये खड़ा होथे कि करोड़ों रुपया खर्च करके बने ये संयंत्र ह सुचारू रूप से काबर नइ चल पाइस। बालोद ले न्यूज़ 36 बर जागेश्वर सिन्हा।